अच्छा न्यू एकता दल खेम दुनिया म्यूजिक डायरेक्टर डीजे नीरज बाबू पहाड़पुर गद्दियाने। सरस्वती माता विद्या के दाता बीड़ा वाली हो ज्ञान के दाता। सरस्वती माता विद्या के दाता बीड़ा वाली हो ज्ञान के दाता। तो निशा हमनी पर ध्यान दो बानी अबोध मई ज्ञान दो बानी अबोध मई ज्ञान दो। अरे बानी अबोध मई ज्ञान दो बानी अबोध मई ज्ञान दो। सरस्वती माता विद्या के दाता बीड़ा वाली हो ज्ञान के दाता। सरस्वती माता विद्या के दाता बीड़ा वाली हो ज्ञान के दाता। तो निशा हमनी पर ध्यान दो बानी अबोध मई ज्ञान दो बानी अबोध मई ज्ञान दो। अरे बानी अबोध मई ज्ञान दो बानी अबोध मई ज्ञान दो। अनुष्का रिकॉर्डिंग स्टूडियो जलंधर पंजाब। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। न्यू एकता दल खेम दुनिया डीजे नीरज बाबू पहाड़पुर वाल्मीकि बिहार की प्रस्तुति। पढ़े में तनो को ध्यान नहीं बाटे हो ध्यान नहीं बाटे। खेम मटहिनिया के नाम हसावे हो नाम हसावे। पढ़े में न तनो को ही ध्यान नहीं बाटे। खेम मटहिनिया के नाम हसावे। सपा नहीं माई सुनो बड़ा का सुनावे। नहीं माई सुन बड़ा का सुनावे। बड़ी बड़ी बात बोल के हम के उलझावे। माई हो तो ध्यान दो अरे ध्यान दो बानी अबोध मई ज्ञान दो बानी अबोध मई ज्ञान दो। अरे बानी अबोध मई ज्ञान दो बानी अबोध मई ज्ञान दो। मिक्स ब्लास्ट को भोजपुरी। म्यूजिक डायरेक्टर डीजे नीरज बाबू पहाड़पुर गद्दियाने। वाल्मीकि बिहारी रोही टुन टुन बाड़े हो टुन बाड़े। असर विशाल संगे सब केहू बाटे हो सब केहू बाटे। वाल्मीकि बिहारी रोही टुन बाड़े असर पंसारी विशाल संगे बाड़े। न्यू एकता दल सुन बाटे सब भारी। खेम मोटहिनिया में केहू नहीं ओड़िए हो सुना। न्यू एकता दल बाटे सब का से भारी। केहू नहीं आई माई हो तो ध्यान दो अरे ध्यान दो बानी अबोध मई ज्ञान दो बानी अबोध मई ज्ञान दो। अरे बानी